राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं इदक मासे री 19वीं बात कहूँ। तो सा आप इदक मासो नावो और व्रत करो, जणो आ बात जरूर हुणजो। और हमें मैं आ इदक मासे री बात हरू करूँ। एक नगरी रे मांय एक हेठ हेठोणी रेवता। हेठ हेठोणी रेवता जको धर्म, पुण्य, दान वे हेठ हेठोणी घणो ही करता। के देखो कठे गायों रे पाणी री कुंडियों खाली हेती तो पाणी री टंकियों नवाड़ता। और कठे आपरे देखो चिड़ियों कबूतरों रे कुंडिया मांडो रूंखड़ों रे नीचे तो भरियोड़ा हेता, खाली हेता, तो वे है जको पाणी नावता चिड़ियों रे, कबूड़ों रे। इत्ती ध्यान राखता के कठे कोई जिनावरों ने पाणी बिनो नी रेवण देता। जेठ रे महीने रे मों इत्तो पाणी रो दान करता के कोई जिनावरों ने, गायों ने, बीजी री कोई भूखी तीरी नी राखता। इत्तो ही रिजको नाखता और धर्म पुण्य दान घणो ही हेठ हेठोणी करता। धर्म पुण्य दान हेठ हेठोणी है घणो ही करता, पण हेठों रे कई के पेट को मंडियो नी। वे दोई हेठ हेठोणी रोजीना विचार करता के आपरे माया घणी है, है घणी है, पण आपरे काया कोनी, काया बिनो माया कई काम री, आपरे पेट नी मंडियो। भगवान एक आधो ही टाबर टूबर देता तो देख ने राजी हेता। सांझ पड़ती ने रोज बापड़ा दोई जणा विचार में पड़ता हेठ हेठोणी के देखो हेंगों रे टाबर रमे, खेले, स्कूलों जावे और आपरे ही भगवान एक आधो दियो हेतो तो देख ने राजी होता। वा यूं करने हेठ हेठोणी रोजीना बाहर निकलता और गांव रे आधे टे सौ टेम जावता ने कोई हामी धकता तो उण घड़ी हेठ हेठोणी ने देख ने पासा घिर जाता। ने घणा जणा कह देता मुंडे हूँ के ए आपरे हामी धक्का बोन जको आपरे कोई काम हिग नी सड़े, ने आपरे हुगन खोटा हेगा, हालो आपे तो पासा हालो। तो वे हेठ हेठोणी बापड़ा मन रे मोय विचार करता, अर वे ही पासा घिर जावता के अरे हमें कोई करो, आ दुनिया आपरी एड़ी बातों करे ने, ए भगवान, मैं तो थने सीवरो, मारे ओ बोल मिटावो। यूं करने एक दिन पासा घरे आया, घरे आया जको हेठ कयो हेठोणी ने के हेठोणी जी हालो आपे तो ओ गांव छोड़ ने कठे ही जाओ परा। जणो हेठोणी कयो हेठां के काले लागेला इदक मासो, जको इदक मासो तो आपे दोई जोड़े हूँ नहा लो अन पछे आपे जाओ परा। तो के बा ठीक है। दूजोड़े दिन इदक मासो लागो, तो पहली री टेम रे मों कई है, तळाब मों माटी नोखता, माटी नोखता जण धर्म घणो हेता। जण हेठ हेठोणी हवारो बेगा उठता, बेगा उठ ने हिनोन हम्पाड़ा कर ने हीधा तळाब माथे जाता। तळाब माथे जा ने तळाब मों कुंडा भर भरन माटी नोखता, कुंडा भर भरन तळाब री पाळ माथे माटी नोखता, जिती वो नगती जिती। और पछे है जो बड़ पीपळ हींचता और इदक मासे री बातों हुणता, विष्णु भगवान री पूजा करता ने पाछा घरे आवता। घरे आवता ने पाछा दोपहर रा एक टाइम भोजन करता। यो करता करता और इदक मासो पूरो हुयो, इदक मासो पूरो हुयो जणो हेठों कयो भाई के आपरे धन माया घणी है और काया है कोनी, काया बिनो माया कोई काम री, जको आपे तो दान पुण्य करो। तो आपरे साधु संत घणा हारा नेतिया और सबों ने जिमाया और एक कुकी मोर रो दान करियो ने कपड़ा लत्ता ही दिया। दूजोड़े दिन हिंजिया रा हेठों कयो हेठोणी ने के हेठोणी हवारो आपे अठूं निकल जाओ। के हो के। हवारो बेगा रात रो ए तो दोई जणा निकल गा हेठ हेठोणी उण गांव मों। जको पहली साधन हेता कोनी, हेंग बैल गाड़ियों हेती। तो वे हेठ हेठोणी दोई पाळा ही निकलिया। पाळा निकलिया जको आपरे हालियो गया, हालियो गया, हालियो गया, हेंग दिन बिया। हेंग दिन बिया न अंधारो पड़ियो, अंधारो पड़ियो न उठे हुनी हीव रे मोय एक गहरो बड़लो ऊबो। गहरो बड़लो ऊबो जको हेठ हेठोणी जान उण बड़ले हेठा बैठा। उठे बैठा न पछे हेठों कयो के हेठोणी जी आज तो हमें काया हेगा घणा बिया, तो आज आपे विश्राम अठे ही लेवो न आपे अठे हू जावो। रात रो हू जावां, रात बासो ले लावां न बेगा उठ न रवाने हो जावां। वा के ठीक है। वा दोई हेठ हेठोणी उठे हूगा है। उठे हूता ने 4 बजी ने हेठ हेठोणी ने आकाशवाणी होई। आकाशवाणी होई के भाई विचार में मती पड़ो और गांव छोड़ मती जावो, थोरे घरे जावो और आज नमे मीना हूँ थोरे पुत्र जलमी, एक नी न दो पुत्र होई, थे पाछा घरे जावो। के एकदम हेठ हेठोणी दोई बैठा गया। आंख्यां मसळन उठिया, अठी जोयो, अठी जोयो। हेठोणी हेठ ने बूझ्यो के एड़ी आकाशवाणी थे हुणियो? हेठोणी कहे के हाँ, मैं हुणियो। हेठ कहे मैं हुणियो। यो करन भगवान ने बीनती करी, विष्णु भगवान ने, के एकदम लक्ष्मी जी ने विष्णु भगवान दोयों ही वाने हेठ हेठोणी ने दर्शन दिया। दर्शन दिया, जणो हेठ हेठोणी हाथ जोड़न बोलिया के हे भगवान, विष्णु भगवान, लक्ष्मी जी, मने है जको मारे ओ दुनिया रो बोल हेठो नखा दो, मने बांझ री मारे बोली मिटा दो। जण कह्यो, भाई पिछतापो मती करो, और थे हासे मनु इदक मासो नाया हो, जको थोने आज नमे मीने थोरे एक पुत्र नी दो पुत्र होई। जावो थोरे घरे, खावो पीवो ने आनंद करो। इयो करन हेठ हेठोणी दोई प्रणाम करिया आंख्यां मीस ने, के वे तो लक्ष्मी जी ने विष्णु जी अलोप हेगा। ये हेठ हेठोणी एकदम राजी हिया के ऊपर देखो भगवान हामी जोयो के हमें हालो की नी करनो, पाछा घरे हालो। जणो आपरे दोई हेठ हेठोणी पाछा घरे गया, घरे गया न बरोबर नौ मीना हिया न हेठो रे दो पुत्र जलमिया। हेठो रे दो पुत्र जलमिया, भगवान ने याद करिया। अर ने हेठ आपरे लक्ष्मी जी ने ने विष्णु भगवान ने हाथ जोड़िया के हे भगवान, के 3 साल हूँ इदक मासो आवे, जको कोई तो 1 साल नावे ने मैं सालों साल इदक मासो नाऊला ने आपरी पूजा करूला। तो सा उण हेठ हेठोणी ने तूठा जेड़ा सकल ने तूठजो और रूठा जेड़ा किनई मती रूठजो। और आप कोई पहली बार मारो वीडियो देखो, मारी बातों हुणो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो और धन्यवाद।